कैसन बिहार में होतावे खेल हो, बोलता सोच जे भी जातावे जेल हो। कि बेरोजगारी के मुद्दाई जब से उठैले, कि बेरोजगारी के मुद्दाई जब से उठैले। अरे इसे तो नेताजी बवाल बड़े कइले, मनीष भैया के जेल में भेजैले। नमस्ते प्रणाम, हम बानी नितेश अमृत और ये हमार छोट बहन अमृता अमृत। आज फिर से अपने दोनों भाई बहन एगो मनीष भैया के सपोर्ट में गीत लेके आयल बनी सो, जवना गीत के हमने दोनों दिन मिल के सुनाएब सो। हाँ, कैसन बिहार में होतावे खेल हो, बोलता सोच जे भी जातावे जेल हो। हाँ, कैसन बिहार में होतावे खेल हो, बोलता सोच जे भी जातावे जेल हो। कि बेरोजगारी के मुद्दाई जब से उठैले, कि बेरोजगारी के मुद्दाई जब से उठैले। अरे इसे तो नेताजी बवाल बड़े कइले, मनीष भैया के जेल में भेजैले। इज्जत बचावेला ई कांड बड़े कइले, एही से भैया के जेल में भेजैले। हाँ, की बात नया नहीं तो पुरान बा, बिहारी लोग के न कहीं अड़ान बा। बात नया नहीं तो पुरान बा, कि तुम बात दिखाओ सुधार के। बाहर जाओ नहीं लोगवा बिहार के, रोजगार मिलो अपना बिहार में। कि सारा जनता के हक में आवाज उठैले, कि सारा जनता के हक में आवाज उठैले। अरे इसे तो नेताजी बवाल बड़े कइले, मनीष भैया के जेल में भेजैले। इज्जत बचावेला ई कांड बड़े कइले, एही से भैया के जेल में भेजैले। कैसन बिहार में होतावे खेल हो, बोलता सोच जे भी जातावे जेल हो। हाँ, कैसन बिहार में होतावे खेल हो, बोलता सोच जे भी जातावे जेल हो। कि बेरोजगारी के मुद्दाई जब से उठैले, कि बेरोजगारी के मुद्दाई जब से उठैले। अरे इसे तो नेताजी बवाल बड़े कइले, मनीष भैया के जेल में भेजैले। इज्जत बचावेला ई कांड बड़े कइले, एही से भैया के जेल में भेजैले। अगर अच्छा लगा तो लाइक कमेंट शेयर